इयं वीरुन्मधुजाता मधुना त्वाघनामसि मधोरधिप्रजातासि सानो मधुमतस्कृधि जिह्वाया अग्रे मधुमे जिह्वामूले मधुलाकम् ममेदः क्रतावसो मम चित्तमुपायासि मधुमन्मे निक्रमाणं मधुमन्मे परायाणम् वाचा वादामि मधुमद्भूयासं मधुसन्दृशः मधोरस्मि मधुतरो मधुघान् मधुमत्तरः मामित्किल त्वं वनाशाखां मधुमतीमिव परित्वा परितत्रुने क्षुणागामविद्विषे यथा मां कामिन्यसो यथा मन्नपागा असाः इयं वीरुन्मधुजाता मधुना त्वाघनामसि मधोरधिप्रजातासि सानो मधुमतस्कृधि जिह्वाया अग्रे मधुमे जिह्वामूले मधुलाकम् ममेदः क्रतावसो मम चित्तमुपायासि मधुमन्मे निक्रमाणं मधुमन्मे परायाणम् वाचा वादामि मधुमद्भूयासं मधुसन्दृशः मधोरस्मि मधुतरो मधुघान् मधुमत्तरः मामित्किल त्वं वनाशाखां मधुमतीमिव परित्वा परितत्रुने क्षुणागामविद्विषे यथा मां कामिन्यसो यथा मन्नपागा असाः इयं वीरुन्मधुजाता मधुना त्वाघनामसि मधोरधिप्रजातासि सानो मधुमतस्कृधि जिह्वाया अग्रे मधुमे जिह्वामूले मधुलाकम् ममेदः क्रतावसो मम चित्तमुपायासि मधुमन्मे निक्रमाणं मधुमन्मे परायाणम् वाचा वादामि मधुमद्भूयासं मधुसन्दृशः मधोरस्मि मधुतरो मधुघान् मधुमत्तरः मामित्किल त्वं वनाशाखां मधुमतीमिव परित्वा परितत्रुने क्षुणागामविद्विषे यथा मां कामिन्यसो यथा मन्नपागा असाः इयं वीरुन्मधुजाता मधुना त्वाघनामसि मधोरधिप्रजातासि सानो मधुमतस्कृधि जिह्वाया अग्रे मधुमे जिह्वामूले मधुलाकम् ममेदः क्रतावसो मम चित्तमुपायासि मधुमन्मे निक्रमाणं मधुमन्मे परायाणम् वाचा वादामि मधुमद्भूयासं मधुसन्दृशः मधोरस्मि मधुतरो मधुघान् मधुमत्तरः मामित्किल त्वं वनाशाखां मधुमतीमिव परित्वा परितत्रुने क्षुणागामविद्विषे यथा मां कामिन्यसो यथा मन्नपागा असाः इयं वीरुन्मधुजाता मधुना त्वाघनामसि मधोरधिप्रजातासि सानो मधुमतस्कृधि जिह्वाया अग्रे मधुमे जिह्वामूले मधुलाकम् ममेदः क्रतावसो मम चित्तमुपायासि मधुमन्मे निक्रमाणं मधुमन्मे परायाणम् वाचा वादामि मधुमद्भूयासं मधुसन्दृशः मधोरस्मि मधुतरो मधुघान् मधुमत्तरः मामित्किल त्वं वनाशाखां मधुमतीमिव परित्वा परितत्रुने क्षुणागामविद्विषे यथा मां कामिन्यसो यथा मन्नपागा असाः